संत गुरु घासीदास बाबा की जय। बोलिए संत समाज की जय। आवन प्यारे संत समाज हो, आज चौका विस्तार की ओर चलबो। चलबो। जेला 4 बजे के समय नारियल पान सुपारी लगन के ओर माने गे हे दाई हो। वाह, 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 वाह। जेला झरन उपजन मंगल के बाद आओ। जे गुरु के शरण में। वाह, वाह जी। ये लगन के समय नारियल पान फूल चढ़ाथे मोर दाई हो। मोर दाई हो। शब्द के साथ जेला बताए हवे नारियल पान चढ़ाते सकल पाप कटंते के हवे जी। वाह, वाह। का बेला सच्चा मन से करबे हो। तब। घर वाले के नारियल, घर वाले के पान सुपारी ए। वाह, वाह जी। जेला संत मन बताए हवे दाई हो। काय बताए हे? घर वाले ला 4 आना फल, बस्ती वाले ला 8 आना फल। देथे, वाह, वाह भैया। अब तो काला बताहूँ, बहिरी वाले ला 16 आना फल। हो। वो कैसे? अरे पंडित कड़िहार ल बुला लेथे, लेकिन घर वाले मन ओकर सेवा में बिजी रथे। हो। एकर सेती बताहे 4 आना फल। अच्छा। बस्ती वाले डोकरी दाई ना तिल धर के खटिया में सोहे। सोए हे भैया। वो लइका ला बिचारी छोड़ के नइ जावन सकत हे दाई। नइ जावन सके, नइ जावन सके भैया। वाह। लइका खुसमुसावत हे, डोकरी सो जतिस तल जाते हो। अरे सो ना रे बेटा, मोर मन कलपत हो, शेरगढ़ के चौका वाले आए बेटा। अच्छा। अरे वो गुरु के बानी ला सुन लेते कहिके मन हा लगे हे। लगे हे जी। आज भैया ओकर सरवन पान सुने बर अंतवन हा तरसत हवे। तरसत हे बाबा, तरसत हे। एकर सेती ओला 8 आना फल हा मिले हवे। मिले हवे भैया। भले नइ आए लेकिन ओकर मन हा लगे हे। अउ परोसी ला काबर गान वाले ला 16 आना फल। वो ज्ञान के गंगा में नहा के ये पापी चोला ला उजरा लेते दाई। ओकरो मन हा कलपत हवे। वो सोए सोए ओकर मन हा कलपत हे, काबर के जानत रहिते त जाके गुरु के दर्शन कर लेते। अउ जाने हा त यहू बेरा ना उहू बेरा, अब वो बीच में फंसे हव। अउ जावा त जावा कहाँ? एकर सेती ओला 16 आना फल मिल गे। मिले हे। महूँ अनाथ गरीब हा बाबा, नरियर पान सुपारी धर के आए हवा। आए हवा, आए हवा। ये बाबा। नरियर सुपारी बंगला के पाने ला बाबा का मर चला। हाँ, सुपारी बंगला पाने ला बाबा का तो चला। सुपारी बंगला पाने ला। ये बाबा। नरियर सुपारी बंगला के पाने घर वाले जगह हवे बाबा। हाँ। मोर गरीब जगह कहीं नहीं रहिस हे। कहीं नहीं रहिस हे। अरे सियान मन कथे हंसा सन बकुला घलो तर जाथे। ओकरे सेती महूँ अनाथ कर संग में आगे हाँ। हाँ। हाथे जोड़ी बिनती ला सुना हवा बाबा गा तोर भैया। हाँ। बिनती ला सुना हवा बाबा गा तोर भैया। हाथ जोड़ी बिनती ला मैं तारा दावा। ये बाबा। ये बाबा, कोन कोन आही हे पता हे? कोन कोन आहे? पूजा के पढ़इया नोहर बाघेल आहे बाबा का टोला। हाँ, कन्हैया नोहर पंडित आवे भैया का टोला। जाके कन्हैया नोहर पंडित आवे। ये बाबा, ओए। अउ आहे। कोन आहे? बेंजो के बजइया तिलक बर्मन आहे बाबा का माई टोला। हाँ, बजइया तिलक बर्मन आहे बाबा मोर माई टोला। बर्मन आहे। ये बाबा। ओए। अउ आहे। अउ कोन आहे? जगमोहन भैया संग मा आए हावे दाई वो तोर भैया। आए हावे बाबा मोर टोला मनावा। आए हावे। अउ आहे। अउ कोन आहे पंडित? वो बबला वाले का? अरे बबला वाले नहीं कहा है पंडित। का कथे? छोड़ के रेंगथे फेर वहाँ। आ जाई वो। ओला तबला कथे। तबे गुर्री गुर्री देखत हे। ओ, बड़ टेड़गा हे वो। जीवन बंजारे भैया आए हावे भाई, वो तोर भैया। बंजारे भैया आए हावे बाबा, बंजारे भैया आए हावे। बोले, अउ आहे। अउ आहे। वही कोंटा म बइठे हे। अच्छा। जय सतनाम। जय सतनाम। डबल मनई मुंडन वाले। डबल नमूनियम नइ कहे पंडित। का कथे गा? ओला हारमोनियम कथे। अरे, का? वो सर्दी हो गे, अरे सियान मन हमर डोकरी दाई कहाय। अब होय बर सही हो गे हो। त हमर डोकरी दाई कहाय। कइसे? लोग निकल सब हो जा, सर्दी भर मत होय बेटा, डबल नमूनियम हो जा। हाँ। ओकरे सेती की पर रहे होगा। हाँ। ये भइया। होय। गौए करन भइया संग मा आए हावे दाई वो तोर। हाँ, भइया संग मा आए हावे बाबा मोर मैं तोला मनावां। हाँ, भइया संग मा आए हावे। बोले। हवा हे पंडित। कते डहर बुलक दिस गा? बताओ का? कहाँ हे? परसोत्तम लहरे इहाँ आए हावे। हाँ, आए हावे बाबा मोर मैं तोला मनावां। बोलिए संत गुरु घासीदास बाबा की। हे बाबा, आज तोर शरण में आए हंव। आए हवन बाबा। आज मोर गरीब ला जइसे ज्ञान दे हस बाबा। ज्ञान दे हस। मैं वो सतगुरु से कामना करथंव बाबा, मैं तोर बताए हुए मार्गदर्शन में चल देतेंव बाबा। वाह, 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 भइया। अरे मोला धन संपत्ति रुपया पइसा कुछ नहीं चाहिए बाबा। नहीं चाहिए बाबा। केवल वो तोर मार्गदर्शन में चले के मोला रास्ता। अच्छा। आज बाबा मोला अइसे बुद्धि देबे, अइसे ज्ञान देबे बाबा। वाह, वाह जी। ताकि बाबा तोर बताए हुए रास्ता में मैं हा चल सकंव मैं हा। सोवत जागत बइठत उठत बाबा मैं तोरे नाम ला लेवंव गुरु जी। वाह, अब मैं नइ कहत हंव। अरे जतका ये श्रोता मन सुनत हवव। ए बाबू, मोबाइल ला बंद मत करना। अगर ये गुरु ज्ञान के दरिया में डुबकी लगाना हे, तो पूरा वीडियो देखना। अगर गुरु के शरण में आना हे, तो सच्चा मन से आए ला पड़ही तोला। आए ला पड़ही। गुरु के शरण में आबे तब मुक्ति ला पाबे। पाबे। ये गुरु के बानी हे, एला मैं नइ कहत हंव, बड़े-बड़े संत पंडित करिहार मन कहत हे। ज्ञानी ध्यानी मन कहत हे। वो गुरु के ज्ञान के गंगा में डुबकी लगा ले। लगा ले। अरे कपड़ा ला पहिरथन, कपड़ा मइला जाथे भइया जी। मइला जाथे, मइला जाथे जी। बर्मन भइया, ओए। ये कपड़ा ज्यादा ज्यादा एक दिन पहिरबे, दू दिन पहिरबे। ज्यादा ज्यादा सही बात हे। त ओकर बाद एला साफ करे के जरूरत पड़ही। पड़ही, पड़ही। एकर बर का बने हे? निरमा साबुन। हो। ए पंडित, काय? अउ आजकल हे का जानत हस? का चीज? अरे सर्फ एक्सेल कथे तेन हे। हमरो गाड़ी के एक्सेल टूट गे रिहिस, बीच में खड़ा हो गे। वो नो हे? वो नो हे गा। उजराए वाले? ये कपड़ा ल उजराए बर। अच्छा। अउ जइसे तन ल उजराए बर ना। हाँ जी। ये तन ल उजराए बर घलो नाना प्रकार के साबुन बने हवे। अब वो कोन से साबुन हे, महू ला चिन्हा दे, परखा दे, ताकि वो साबुन से महू ये काया ला उजरा सकंव बाबा जी। पंडित जी, हाँ। ये तन ल उजराए बर साबुन के जरूरत पड़थे। जरूरत हे बाबा। लेकिन जब तक के ना, हाँ जी। ये मन ला जब तक के नहीं उजराबो, तब तक के कोई मतलब नहीं हे। मतलब नहीं हे, कोई एकरे सेती वो गुरु बालक दास गोसाई कहे हे, अरे सुबह के भूला कोनो शाम के लहुट के घर आ जावे भइया। वाह, वाह जी। तो बाबा, उहू ला भूला नहीं कहे गा। ओला भूला नहीं के उही किसम ले। हाँ। अरे नदानी में हमर हजार गलती होय होही। हो जाथे, हो जाथे। ये पार के लगइया बाबा ये। वाह, वाह जी। ये मुक्ति के देने वाले गुरु, ये हमर सबला क्षमा कर दिही बाबा, ओकर शरण में जाबो। ओकर शरण में जाबो त सबला क्षमा कर दिही। हो। एकर सेती कहत हंव आवा। हो। वो गुरु ज्ञान के दरिया में डुबकी लगावा। तब का कहत हे? सतनाम के दरिया मा, सतनाम के दरिया मा, गुरु बइठा के नहा ले। ज्ञान के दरिया मा, आना डुबकी तहाँ लगा ले। हाँ, सतनाम के दरिया मा, आना डुबकी लगा ले। सतनाम के दरिया मा, आना डुबकी तहाँ लगा ले। आना डुबकी लगा ले, आना डुबकी लगा ले, आना काया उजरा ले, आना डुबकी लगा ले। आना डुबकी तहाँ लगा ले, आना काया उजरा ले, आना डुबकी तहाँ लगा ले, आना काया तैं उजरा ले। आना डुबकी लगा ले, आना काया उजरा ले। हाँ बाबा। ए काया हा। अच्छा। ए अनमोल रतन हे गा। रतन हवे, रतन हवे भैया। एला गुरु ज्ञान के दरिया में डुबकी लगा के ए तन ला उजरा ले। उजरा ले, उजरा ले भैया। गुरु ज्ञान के दरिया मा। गुरु ज्ञान के दरिया मा। आना बैठक उजरा ले। गुरु ज्ञान के दरिया मा। गुरु ज्ञान के दरिया मा। आना बैठक के दरिया मा। गुरु डुबकी लगा ले। नाम के दरिया मा। सत्य बरोबर तप नहीं, झूठे बरोबर है पाप गा। सत्य बरोबर है झूठ नहीं, झूठ बरोबर पाप गा। सत्य बरोबर तप नहीं, अउ झूठ बरोबर पाप गा। सत्य बरोबर तप नहीं, झूठे बरोबर पाप। सत्य बरोबर तप नहीं, झूठे बरोबर पाप गा। सत्य बरोबर तप नहीं गुरु, झूठे बरोबर पाप गा। सत्य बरोबर तप नहीं, झूठे बरोबर पाप गा। सत्य बरोबर तप नहीं, झूठे बरोबर पाप गा। ए बाबा, ओए। आजकल बड़े-बड़े दुनिया संत हवे। संत हवे गा। आज पूजा में बइठे हवय बाबा। बइठे हे, बइठे हे। भाव करत हव, भक्ति करत हव कहिके दुनिया ला भरमाने वाले। भरमाने वाला हवे भैया। लेकिन हो। तोर पूजा करे में, हाओ। तोर तीरथ गंगा नहाए भर में पाप नइ धुले। नहीं धोवे, नहीं धोवे। सतगुरु घासीदास बाबा कहे, कैसे? कभी जीवन में झूठ नहीं बोलना। बोलना है, बोलना है। दूसरे के चीज ऊपर कभी आँखी नहीं गड़ाना है। दूसरे को पुत्र को देख के नहीं जलना है, नहीं तो अपने आप में जल जाओगे। जल जाओगे। भैया हो, जेला सतगुरु घासीदास बाबा कहे हे। बोले हवे। मानो मानो एक समान हवे मोर दाई हो। वाह, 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 वाह भैया। हाँ भैया, वो गुरु के संदेश हवे ते दुनिया में महान हवे भैया। जेला शेरगढ़ चौका परिवार छाती ठोक के कहाथे। हो। भाव भक्ति मत कर, केवल ते सत्य बोल। हाँ। अउ सत्य के रास्ता में चल के देख, तोला का प्रमाण हे। हाँ। अउ माता पिता के सेवा ला घलो तेहा करके देख। तबे तो कथंव गा। हाँ। का कथे? गुरु ज्ञान के दरिया मा। गुरु ज्ञान के दरिया मा। कैसे? डुबकी लगा ले। गुरु ज्ञान के दरिया मा। हाँ, ज्ञान के दरिया मा। डुबकी लगा ले। ज्ञान के दरिया मा। गुरु ज्ञान के दरिया मा, गुरु बैठ के लगा ले, गुरु ज्ञान के दरिया मा, आन डुबकी के लगा ले। बिल्कुल सही बात बोले। हो। लेकिन धरती में अइसे अइसे मनखे जेकर वर्णन करे नइ जा सके पंडित जी। वाह, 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 वाह भैया। तेला ये का कहे हे? कैसे? पापी मन के पाप बढ़ गे, धरती ला होगे गमावय गा। पापी मन के पाप बढ़ गे, धरती ला वो ह गमावय गा। पापी मन के पाप बढ़ गे, धरती ला होगे ये बोझ गा। पापी मन के पाप बढ़ गे, धरती ला होगे भारी। हाँ, पापी मन के पाप बढ़ गे, धरती ला होगे बोझ गा। पापी मन के पाप ला बढ़ गे, धरती ला होगे ए दे, धरती ला होगे बोझ बाबा, धरती ला होगे बोझ गा। धरती ला होगे बोझ बाबा, धरती ला होगे। हाँ, धरती ला होगे बोझ बाबा, धरती ला होगे बोझ गा। धरती ला होगे बोझ भैया। ओ, अरे जइसे वो महतारी 9 महीना ला हमला कोख में जे रखे हे। रखे हे बाबा। मोर बेटा बेटी आही कहिके सपना सजाए हवे दाई हो। सपना सजाए हे। आज ओ महतारी भैया नाना प्रकार के सपना सजा के आज ओ रखे रथे दाई हवे भैया। जइसे धरती में पाँव रखथे, हो। अपन बेटी आथे, बेटी बर सपना सजाथे, बेटी बर पायल लुहूं दाई, पाउडर लुहूं, इसनू लुहूं दाई वो। कई ठन सपना सजाए हवे बाबा। पंडित जी, ओ। मोर बेटी ला काकरो नजर नहीं लगे कहिके। कहिके। चेहरा भरवा काजल ला पोत देथे दाई वो। बाबा। ताकि मोर बेटी ल कोनो देखे भैया तो नजर झन लगे। नहीं लगे, लगे दाई वो। ए बाबू, ओ। मोबाइल के बटन ल मत चपकबे। आखिरी तक देखबे बाबू, तब काम के हवे। अच्छा। शेरगढ़ चौका परिवार काकर बर लाए हे? ओ। ये जन मानव के लिए। अच्छा। अरे आज वही बेटी हा। बेटी हा जी। जइसे बड़े मारथे परसनी अपन दिल लगी लगा लेथे बाबा। लगा लेथे, लगा लेथे। वो माँ बाप के सपना ला चकनाचूर कर देथे बाबा जी। बाबा, वाह, वाह। अरे वोला पाप करे हे, वोला धरम करे के तो मौका दे। मौका दे दे, दे। मैं वो बेटी ला पूछथंव, तोला कोन अधिकार दे दिस? हो। अरे बाद में ते खून के आंसू रोबे, तोर कोनो सुनइया नहीं हे। नहीं हे बाबा। बेटी अइसन होना चाहिए जेकर पीछू माँ बाप लगा दिस। हो। जैसी बेटी वो कहिस हवे, वो सुभद्रा माता जैसे होना चाहिए। बेटी होना चाहिए तो करुणा माता जैसे होना चाहिए। बेटी होना जैसे तो बेटी वो अहिल्या ला देख ले। वाह, वाह जी। बेटी होना चाहिए तो हिरणमती जैसे होना चाहिए बाबा। वो बेटी हरे जे दोनों कुल के लाज ला वो बना के रखथे। लेकिन आज कहे में अतका दुख लगथे। अरे फट जातिस ते धरती हे, समा जाते। अरे ये दुख नहीं सहे जातिस जैसे जुहा लगथे दाई वो। वाह, वाह। बेटा आथे त का कथे, ये कुल के नाम बढ़ाही कहिके। हाँ। ओकर छट्ठी मंगल चौका मंगल कराथे गा। वाह, वाह भैया। काबर? हो। मोर बेटा सत मार्ग रस्ता में चलही। चलही। अरे दुनिया में मोर कुल के नाम ला चलाही। चलाही। उही बेटा आजकल गलत रस्ता में जावत हे। जावत हे। अइसे अइसे बेटी बेटा जियत दाई ददा ला डंडा में मारत हे। मारत हवे भैया। मरे के बाद ओला गंगा में लेके सरोवत हवे। ए, मोबाइल के बटन चालू रखबे। आओ। मैं वो बेटी बेटा मन ला पूछथंव। पूछथंव। अइसन दिखावा ला झन करव दाई, झन करव भैया। ए माता पिता कोने जानथस? कोने? तब महतारी ला वो क्रोध होइस हे। आओ। जे जनम देवइया ला त का धरती ला नहीं होत होही गा? नहीं होवय, नहीं होवय। ए धरती में अतका पाप बढ़ गे हवे। बढ़ गे हे जी। कोनो चोरी करत हे, कोनो लूट मार करत हे, जीव पर दया नहीं हे। करत हे। कोनो जीव पर दया नहीं हे भैया, रस्ता चलत कोनो ला मार देवत हे। मार देवत हे भैया। वाह, वाह। ते तो भी ताकत के बल में कोनो दूसरा ला मार दे। आओ। ओकर करनी के फल ला तोला भोगे लगही। पड़ही। ते सरकार से ऋण ले हे तो ऋण ला तोला चुकाए ला लगही। चुकाए लगही भैया। अगर सरकार के ऋण ला कोनो नहीं चुकाबे, तोर घर ला घलो कुर्की कर दिही। कुर्की कर दिही भैया। ए दयालु गुरु, ए कोनो ला सराप नहीं देवे। नहीं देवे जी। अभी भी अपन आप ला सुधर जा, वो गुरु के शरण में आ जा गा। आके सुधर जा भैया। ये ज्ञान रूपी गंगा में अपन काया ला धो ले, उजरा ले। नहा ले गा। डुबकी लगा ले गा, डुबकी लगा ले। तबे तो कथंव गा। कैसे? गुरु ज्ञान के दरिया मा। गुरु ज्ञान के दरिया मा। आना बैठ के ना। ये गुरु ज्ञान के